देवता मन खुश हो गे। आघू म इंद्र रहय गा, अउ इंद्र ल देखिन, गांव के मन कथे, "इच होही बहिनी दूल्हा या, अब्बड़ सुंदर हे।" जा पांव परिन, "प्रणाम बबा।" कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "ए, सोच समझ के बात कर।" "त ते कोन अस?" कथे, "मैं दूल्हा के नौकर हूं," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" तब बीच में विष्णु जी रहय, विष्णु जी ल देखिन, कथे, "इच होही बहिनी दूल्हा।" ओला जाके पांव परिन, "प्रणाम बबा।" कथे, "खुशी रह।" "आघू म हवंव ते दूल्हा के नौकर हूं कथे गा, त तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी हों वो।" "त कोन अस?" "मैं दूल्हा के दोस्त हूं," कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू में ते दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। फेर आगे बढ़ही त पाछू म ब्रह्मा रहय, चरमुड़िया, चार ठन हाथ, चार ठन मुड़ी, हे नी? ओला पांव परिन, "बबा, आघू में ते दूल्हा के नौकर हूं कथे, बीच वाला ह दूल्हा के दोस्त हूं कथे, अउ ते कोन अस?" ब्रह्मा फंस गे गा। "अब मैं दोस्त हूं, तहूं दाढ़ी पाक गे हे, नी फबे, कइसे करों?" हे नी? "ते कोन अस बबा?" कथे, "मैं दूल्हा के ददा हूं," कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ओला अधिकार हे ना, पितामह सृजन करता हे। हाँ, "मैं दूल्हा के ददा हूं।" हाँ, खुश हो गे गांव के मन। "त दूल्हा के ददा, तैं पोथी पुराण ला काबर धरे हस?" कथे, "हम साखोचार पढ़बोन जी, अउ दूसरा ल कोन ल पइसा ल देत रहबो।" खुश हो गे गांव के मन। दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के ओकर दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर? कथे, "आथे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे तेला।" अब भूत परेत मन पेलिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखे बर दौड़िन हे, जे देखे भूत परेत ला, पल्ला भागे, भड़ंग ले कपाट ले दे। घर के मन कहा, "दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बराती ल परघही वो, नी बांचन हमर गांव म।" हाँ, लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहय। "आना रे," कथे, "नी आनों, हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे।" घरो घर कपाट लग गे, दरी जेठइया मिले न कोनो सरबत पियइया ददा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन ल नी लानन केहेन यार, ओतका जुवार ले जे पाय ते पांव परत रहिसे, ये मन आइस ते हमन ल कुकुर नी पूछत हे," कहा। नारद ल कहे लग गे, "कोई तो उपाय बना महाराज।" नारद हिमांचल ल कथे, "हिमांचल, देवों देव महादेव शंकर जी दूल्हा बन के आय हे, सब देवता मन बराती बन के आय हे, अउ अतिथि सत्कार नी करबो त कइसे बनही? अइसने बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाय के ले। अरे कोनो ल लाने, कम से कम स्वागत तो करो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब डरे वाले दरी जेठइया अउ सरबत पियइया गिन गा। दरी जेठइन ते में देवता मन बइठ गे। अब भूत ला का मतलब, एक झन तो ओरिछा म झूलत रहय। "आना," कथे, "नहीं बने लागत दंदियात हे।" अइसे, अब सरबत पानी ल दीन, देवता मन बने पीन, देवता मन ल देखे देखे ल भाथे। अब भूत मन डहर पहुंचिस, त एक झन के मुंह नी रहय, अउ मुंह नहीं हे ते आघू म बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह नहीं हे ते आघू में, अउ सरबत वाला किहिस, "लीजिए सरबत," कथे, "मुंह नहीं हे ते पीही।" त ओकर जादा मुंह वाला रहय ते दू गिलास धरिस गा, हे नी? सरबत वाला कथे, "ते कइसे दू गिलास धर, तैं तोर आंखी फूट गे, एकर मुंह नहीं, नी देखत हस, एकर बांटा ल कोन पीही, हम पीबोन जी," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू गिलास पी दिस, ओ पार अउ गिस, त एक झन रहय ठुठवा, हाथे नहीं हे, अब हाथ नहीं हे त कइसे गिलास धरे, त ओकर जादा हाथ वाला दू गिलास धरिस, "तुमन कइसे दू दू गिलास?" "त नी देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं।" फेर आगे बढ़िस, त एक झन के मुंह पाछू डहर, चेथी आघू डहर। ये मुंह पाछू डहर, चेथी आघू डहर। "लीजिए सरबत," कथे, "अरे, मुंह तो ओ डहर हे।" अउ सरबत ल ओती लगिस पाछू डहर। "लीजिए सरबत," कथे, मुंह कथे, "ए पर जाना।" त मुंह तेती, हाथ ह ओती ही दो कहा, त कइसे पीबे? अइसे धरेंगे, धर ले जाएंगे। एक हंसी एक मरान। उहां ल जेवनासन म बइठार दिन, देवता मन बने भोजन पात। अरे मुंह नहीं हे ते आघू म बइठे, वो नी खाय त कार बइठे रहिस होही। त ओला मुंह वाला बइठारे, "मैं त नी खांव भइया, काबर बइठहूं?" कथे, "बइठ ना, तोला का करना हे, झोंकाबे मोला देबे यार।" ओ हर गांव बराती उसने, कई झन मन कथे, "मैं नी खांव भइया, मोर पेट अच्छा नी लागत।" अरे झन खाबे, झोंकाबे अउ पार्सल करबे अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बराती मन के नियम हे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आइस पतरी वाला गा, त वो मुंह नहीं हे ते काला पानी नी पीही ते भात ल खाही, ओला पतरी नी दिस गा। ओ पार गिस त सजरा जल मुंह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी ल दे।" "सब्बो ला?" कथे, "हव, अब ये पार इहां ल बांचही त लेगबे," किहिस। हो सब पतरी ल जठाइस गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी। पोरसइया मन सोचे, ये भात खाही धुन सुतही दई, ये भात खाही धुन सुते बर पतरी जठात। वो तो जगह जगह मुंह हे। आइस गा परात में भात धर के एक घांव उलदिस नहीं। हाँ, मुंह ल अंते कर दे हे। सब ल उलद डारिस तब बस कहा, नहीं हे तव काला उलदही वो। दार वाला आइस, दार ल फूल दिस ओ कि साग के नानत ले दार सन रफा दफा। साग नी आहे ना, दार सन रफा दफा होगे। साग वाला इत्ते कथे, "भात नान" कहाथे हो। हाँ, भात दिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ये पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय। वो तो दाना नी रेंगे हे गा ओती। ये खा लिस तब वो मन खाइन। शिव जी बइठे जिनासा में। शिव जी कथे, "ढेड़हिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे महाराज।" शिव जी कथे, "मैं बरी वरी नी खांव, मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं रखिया बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुंहर रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुंहर रखिया के बरी ला।" बरी वरी घलोक बनाए के तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना। कइसे? अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे हो। हव, हव, मन ला कई जगह देथे, आजो बरी खाए हन हमन ह, बरी मुनगा, महाराज मन आए हे देव कहिके। नी, ये तीन चार ठन झेले हे। बरी बरी दे भइया, मुनगा गड़थे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बने बरी बनाए रहिबे त बन जाथे, कई जगह बने मिल जाथे, हाँ? अउ कई जगह अइसे चपकबे नहीं तो बरी दुआर में छटक जाथे। उसनो बरी का काम के? शिव जी कथे, "बरी वरी नी खांव बबा।" अउ जेवनासा दिन अउ शिव जी ल परघा के लेगिन गा, तब मैना माता आरती धर के खड़े हे। हाँ, सात सखी एती, सात सखी एती। तब मुंड के माला पहिरे, गला म सांप, जटा म गंगा, दूज के चंदा, त्रिपुंड चंदन, अउ भस्म रमे हे। हाँ, बड़े जान सांप जटा म बइठे। तब अंधियार होगे गा। हे नी, पहिली रात के परघाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात सखी एती, सात सखी, मैना आरती धर के आत हे, त अंधियार होइस नी, त वो सांप ला शिव जी कहि दिस, "अरे मनिहार सांप।" कइसे? "मनी ल उला गा, अंजोर कर, अइसे देखा।" अइसे कि सांप खड़े होगे गा। अउ मनी ल उला दिस, अउ अइसे करिस नी, कहाँ तो कर रथे, वो मैना थारी वारी ल पटक के भाग गे। सब सखी मन भाग गे, "बबा, ये का दूल्हा हे?" कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, "बा, अब शादी नी होय ददा, वो तो दूल्हा के अपमान होगे, ओकर आरती नी उतारी, शुभ होने वाला रिहिस, अशुभ होगे, अपशगुन होगे, अब शादी नी होय, मंगल होने वाला रिहिस, अमंगल होगे, दूल्हा के स्वागत नी होय, अब बर बिहाव नी होय जी।" विष्णु जी हाँसे लग गे, "अरे, अमंगल मंगल में बदले के पावर हे शंकर जी में।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे उसने अपमान ला सही महाराज, ओकर आगू में थारी ल पटक के चल दी, त उसने अपमान करही त दूल्हा तय होही। कथे शिव जी बड़ा दयालु हे, नी जाव पूछो कि नारद जी आगे, बड़ा अमंगल होगे महाराज, ये अपशगुन होगे। शिव जी कथे का मंगल होगे नारद? देख न महाराज, आरती करे ला रही, तोर आरती नी होइस, तोर चरण ल नी धोइस। कथे वो स्वागत करे हे मोर, कइसे? लोटा म पानी, मत गोठियाव ना, तुमन गोठियाहू तब कइसे? रद्दा बतात हो का, एमन ला गोठियाए कहिके? तो सब बात हे।